मुकेश जी आ जाइए कि बिना तरैन के चांद ना होला, बिना सूरज के घाम ना होला, प्रेमी भले ही पुरान हो जाला, बाकी प्रेम कबहू पुरान ना होला। एगो लोकगीत बा, ओकरा बाद जो आप लोग के फरमाइश बा तब तक अनुपमा जी आज तरी, ओकरा बाद होई डुबेट। डुबेट ओकरा बाद गावल जाई, बड़ा मजा आई आज, लेकिन शांति पूर्वक देखब तब आई कि फोनवा उठावो हरे तो बतावो कि रहे जब बहरा पहक, हरे तब काहे कइले हो बारू, कि व्हाट्सएप नंबर ब्लॉक, हरे तब काहे कइले हो बारू, कि हमारी जान आज हरदी से लेटाइल बड़ी। अभी तनी मैंने रुक जाओ, ओकरा बाद में होई आवे दिन उपमा जी इहो बतावे कोई कैसे जा कैसे जरूर कि फोनवा उठावो ई तो बतावो, आज फोनवा उठावो ई तो बतावो, रहे जब तहरा पहक तब काहे कइले हो बारू, आज फोनवा उठावो ई तो बतावो, रहे जब तहरा पहक तब काहे कइले हो बारू, व्हाट्सएप नंबर ब्लॉक तब काहे कइले हो बारू, व्हाट्सएप नंबर ब्लॉक तब काहे कइले हो बारू, लड़का कहता हो कि ऐसा भइल का हमारा तब झट नहीं है, कि मैं से भोरही से कहूँ को जात नहीं है, ऐसा भइल का हमारा तब झट नहीं है, कि मैं से भोरही से कहूँ को जात नहीं है, हमारा हो प्यार पो हमारा दुलार पो, हमारा हो प्यार पो हमारा दुलार पो, रहे जब तहरा हो सक तब काहे कइले हो बारू, अरे व्हाट्सएप नंबर ब्लॉक तब काहे अरे व्हाट्सएप नंबर ब्लॉक तब काहे कइले हो बारू, हंसी क्यों मेरा वफाए मेरी याद करोगी, याद तुझे आएगी मुझे बाबा खाना नहीं आएगी, हो जाने काहे के याद तुझे आएगी मुझे बाबा खाना नहीं आएगी, हो मोदिया से को मैं ना रहा
लइकवा के सुना सदमा धनंजय के बनावल तू दीवानान हो तारा बावन बनैल तू दीवानानु कि सदमा धनंजय के बनावल दीवानान हो बावन बनैल तू दीवानानु आज बोल काहे करतारू मानान हो हमारा हो प्यार पा हमारा दुलार पा हमारा प्यार पा हमारा दुलार अरे हमारा हो प्यार पा हमारा दुलार पा रहे जब तहरा हो तब काहे कइले हो बारू व्हाट्सएप नंबर ब्लॉक तब काहे कइले हो बारू वादा कपल हमारा बलो बतावे काहे कइले हो अरे व्हाट्सएप नंबर ब्लॉक तब काहे कइले हो बारू वादा कपल हमारा बलो बतावे काहे कइले हो हो ना बाबू उठावा ई तो बतावा ओना बाबू थागा एक बता रहे जब तहरा हो तब काहे कइले हो बारू ए बाबा तोहरा कहो बतावे काहे कइले हो अरे व्हाट्सएप नंबर ब्लॉक तब काहे होइले होइले अरे व्हाट्सएप नंबर ब्लॉक तब काहे कइले हो बारू हेलो हेलो दहिना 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 अरे व्हाट्सएप नंबर ब्लॉक तब काहे कइले हो बारू बलो बतावे काहे अरे व्हाट्सएप नंबर ब्लॉक तब काहे कइले हो बारू